हेलो गाइस, कैसे आप सभी लोग? आशा करते हैं आप सभी लोग अच्छे होंगे। तो गाइस, अभी बज रहे हैं सुबह के 10:30 और मैं नहा ली हूँ, मैंने सिर धो लिया है। आज है मंडे और आज मैंने रखा है फास्ट। मम्मी तो मना कर रही थी भई अभी मत रख, क्योंकि टाइफाइड हो रहा है ना, इस वजह से, बट मैंने रख लिया क्योंकि मेरा बहुत मन कर रहा था फास्ट रखने का। पहले भी मैं रख रही थी, फिर जब मैं बीमार हो गई थी ना, टाइफाइड हो गया था, तो मैंने बीच में ही छोड़ दिए थे। और झाड़ू लग गया है घर में अंदर, बर्तन साफ़ हो गया, पोछा मारना रह गया है। और अभी मैंने बनाई थी माथा टेकने के बाद चाय, जिसमें से मैंने पी है और मम्मी ने पी है, मतलब मम्मी अभी बैठे पी रहे हैं शायद। और आज मम्मी ने बेचा था जो कबाड़ रहता है ना, जैसे हमारा पुराना कूलर था, वो बेचा है। तो उससे मम्मी ने आज पैसे कमाए हैं, पता नहीं कितने कमाए होंगे। और जो हमारी, मतलब लवप्रीत की बुक्स थी, वो भी बेची हैं हमने। और यहाँ मम्मी बैठी है। हेलो जी, राम राम जी, कैसे हैं आप सब? आशा करते हैं आप सब अच्छे होंगे। भाई बैठी हूँ, सिमरन ने मन्ने चाय दी थी आधी किलो के गिलास में। भाई पूरा ना सोचिए भई पूरा बरखा पिया होणा, बरखा नहीं पिया, इतनी की चाय थी। पर इस लड़की ने गिलास मिला एड्डा बड़ा मेरे वास्ते, जितना बड़ा बंदा उतना ही बड़ा गिलास लेकर आई है। क्या बात, मेरे वास्ते इतना बड़ा गिलास आई थी लेकर? अरे माँ, मन्ने लगा है छोटा, तो मैंने इसी में पा ली थी। अच्छा, छोटा तो है, इतना बड़ा आधी किलो का, इतनी की चाय लेकर आई है, गिलास इतना बड़ा। कोई सोचेगा इसकी मम्मी इतनी चाय पीवा, बरखा ही पिया होणा पूरा। अजय जी भाई, मैं इतनी चाय पींदी नहीं, इसने अपने वास्ते बनाई थी, थोड़ी सी मन्ने भी दी थी। ये आज बहुत सारा कबाड़ बेच दिया। कितने पैसे कमाए? अब पैसे कमा लिए, मेरे दो सूट आ जाएंगे। फिर ले आइयो। मेरे दो सूट आ जाएंगे 500-500 के, सूती गरम पानी के। 500 के तो वैसे आंदे नहीं है, 500 के तो बेकार से ही आवा, 800-900 का सूट आवा। गरम पानी का भी। हाँ, वो तो है। सिमरन कह रही, "मम्मी, मन्नू दे दे पैसे।" मैंने कहा, "मैं कुछ कर लूँगी, ले लूँगी कुछ।" मैंने कहा, "किसी को नहीं मिलते हैं पैसे।" तो लवप्रीत ने भी कमाए 200 रुपए। लवप्रीत ने बेचा सामान अलग ते। कितने कमाए लवप्रीत? कितने पैसे लिए हैं? कितने? 220। 220। 220। मन्ने कमाई 1000 रुपया। ठीक। खासा सामान था। फ्रिज का गत्ता, नवे फ्रिज था उसका गत्ता, गीजर का गत्ता था, उसका गत्ता था, इन्वर्टर का, बैटरी का। ये गत्ते थे बुकां दी, लवप्रीत की, सिमरन की तो कापियां कुपियां थी, खैर बुकां तो है नहीं, बुकां किसी ने ले ली इसकी, किसी बच्चे ने, 10वीं के बच्चे ने ले ली। तो जी बहुत सारी प्लास्टिक थी, कूलर था, कूलर में कितना वजन हुआ, लोहे का ही हुआ। बहुत सारा सामान था। भाई सिमरन ने रखा बरत, मैं सिमरन ने मना कर रही थी, "सिमरन रहण दे, बरत ना रखा।" टाइफाइड होया था सिमरन का, तो जी ग्लूकोज लगे, इतने टीके लगे, नसा में भी टीके लग रहे हैं इसका। तो मैं इसने मना कर रही थी, "बीबी रहण दे, 15 का दिन तक रख लिए, तो इबी रहण दे, तो इबी मतलब ठीक नहीं है।" भाई अटी नहीं है, इसने बरत रखा, मैं मना भी कर रही थी। चल जा, क्या कहूँ, भी रख लिया इसने। और कल और परसों का नवरात्रा का रखूंगी। हाँ, तो पिछले दिन तो कह रही थी, मैं भी नवरात्रियां का कह रही थी रखने नू। मन्ने कहा, मैं कहा, नवरात्रियां का आज ना रखा, फिर भोलेनाथ के तो फिर रख लिए, इसके तो बेचारे के फिर बाद में रख लिए, कल्लो रख लिए, परसों नू कह रही चल रख ले नू। बस माननी नहीं है, जब फिर कह रही बरत रखूंगी, चल अपने, मेरे तो कहना फर्ज था, मैं तो कह दिया, अगली माननी नहीं। तो जी, ये तो खाली फ्रूट पड़या, केले पड़े हैं, केले खा लिए, चाय पी इसने, दूध पींदी नहीं है यो। दूध अपने घर का तब भी नहीं पींदे, और पींदी नहीं है दूध तो भी नहीं पींदा लवप्रीत। तो जी जहाँ रोटी मैं सोच रही, इसके डैडी भी आ जाएंगे, 2-2:30 बजे आएंगे फिर डैडी तो, 2-2:30 बज जाएंगे। तो सोच रही क्या बनाऊँ, दाल बना लो है। मूंगी मसरी की, मूंगी मसरी की बना ली भाई दाल, हैं? मूंगी मसरी की दाल बनाऊँ भाई थोड़ी सी। तो जी, इस तरह का देखो धुप्पा निकलने लगी है, इस तरह का हो रहा जनो नींद आ रही है, जनो पड़का सो जा बस, आंखां मीची जा रही है, आंखां मीची जा रही, जनो पड़का सो जा, इस तरह का हो गया मौसम। नींद सी आ रही, नींद, अड़कस सा गिर रहा बहुत ज्यादा, आलस आ रहा। और धुप्पा इतनी तेज निकल गई, तो एक दिन तो गोहा लगाने में लगागा, वो करे हुए ना गोल गोहे, उन पर गोहा लगागा, 2 दिन की धूप लग जाने दे, 2-3 दिन की, फिर लगाना पड़ेगा उनके ऊपर गोहा। तो जी जब बनावा अपना रोटी पानी, दाल दूल बनावा भाई, काम पड़या इस तरह ही, घंटा 1.5 घंटा तो उसी कबाड़ वाले ने लगवा दिया, वो भी छांट छांट का ले गया चुक चुक का कबाड़। कंच की बोतलां भी छोड़ गए और जुत्तियां जात्तियां जितनी भी है, तो एक तसला जुत्तियां का होणा टूटी भी, और ही छोड़ गया। वो परां गेर कै आणी पड़ांगी। एक फोम सी पड़ी है, उसमें आग लगावां, उसमें ते काला धुआं निकला, उसमें भी आग लगाणी पड़ेगी, पासा लगाणी पड़ेगी। अरे वो तो हमारे प्रोजेक्ट में काम आ जाएगा जो हमारे फोम, हाँ। हाँ, फोम। फोम का क्या बना? आ जा, जिस तरह स्पोर्ट स्पूर्ट देनी हो ना, उसमें काम आ जाए, कुछ बनाना उसमें। रखने की भी तो हुआ, कहाँ रखी जा है इन चीजां? इंगे ही डंगरा या तो डंगरा वाले में पड़ी थी, भूस वाले में, यो मन्ने सामान इस करके बेचा, उसमें बहुत गत्ता पड़ा था। मैं कहा जब भूस आवागा, भूस भी गेरना, वहाँ ते साफ सफाई करना पड़ेगी। भूस वाले में ते, मतलब डंगरा वास्ते भूस गिरागा ना भाई, वहाँ ते भी सफाई होवागी, तभी जाका भूस गिरागा। तो मन्ने कहा इसनू बेच दियो। उन्नू दो तीन बारी बुला लिया कबाड़ वाले नू, पर आवा ही नहीं है। तो आज तो लपड़ी इतना वहाँ खड़ गया जाका सड़क पर। अक भी आ हमारे घरां ते वो सामान चक्का ले जा। फिर मन्ने बुरे ते रुक्का मार के कहा, मन्ने कहा, मैं कहा, फिर हम किसी और नू चकवा देंगे सामान, या तो ले जाओ भाई इसनू सामान नू। दो तीन बारी कह लिया, आंदा ही नहीं है।